एह् आकाशवाणी जम्मू ऐ। हून तुस विजय बजाज कोला खबरां सुनो। केंद्र शासित प्रदेश जम्मू कश्मीर च आंशिक तौरा पर तालाबंदी खोलने दी प्रक्रिया शुरू। जम्मू डिवीजन च बजार अज्ज परतियै खुल्ले। राश्ट्री स्तर उप्पर कोविड थमां ठीक होने आह्लें दी दर होर सुधरियै 91.6 फीसद होई गेई ऐ। भारत च अज्ज 50 दिनें परैंत इक्कै दिनै च कोविड दे सब्भनें शा घट्ट मामले सामने आए न। केंद्र सरकार ने आखेआ ऐ जे औंदे जून म्हीने तगर वैक्सीन दियां 12 करोड़ खुराकां उपलब्ध होङन। अजें तगर राज्यें ते केंद्र शासित प्रदेशें गी 23 करोड़ शा मतियां खुराकां हासल होई गेदियां न। ते उधमपुर जिले दे घोरडी ब्लाक दे जंगलें च लग्गी दी अग्ग स्हालने आस्तै भारती वायु सेना बी इस अभियान च जुटी पेई ऐ। कोविड लागै दे चलदे सब्भनें श्रोताएं गी अपील ऐ जे लापरवाही नेईं बरतो, सब्भनें एहतियाती उपाएं दी पालमा करो ते पैह्ली खुराक दा टीका लोआई चुके दे 45 ब'रें सवां मती बरेसू दे सब्भै लोक स्हेई समें उप्पर दूई खुराक दा टीका लगवाओ। त्रै सखल्ले उपाएं दी पालमा करो ते सुरक्षित र'वो। मास्क पाओ, 2 गज दा सुरक्षित छिंडा बनाई रक्खो ते बार-बार हत्थ धोवो ते साफ-सफाई रक्खो। जम्मू कश्मीर दी अवाम गी सूचित कीता जंदा ऐ जे ओह् अपनी जरूरतै लेई कुसै बी अस्पताल च जाने शा पैह्ले कोविड हैल्पलाइन काल सैंटर उप्पर फोन करियै जां फ्ही सरबंधत वैबसाइट गी दिक्खियै उस अस्पताल च बिस्तरें ते वैंटीलेटरें दी उपलब्धता बारै जानकारी हासल करी लैन। एह्दे लेई टैलीफोन नंबर इस चाल्ली न: 0191 252 0982 ते 0194 244 0283। एह्दे अलावा लोक कोविड सरबंधी स्हूलतें लेई एह् वैबसाइट बी दिक्खी सकदे न। वैबसाइट ऐ www.jknhm.com/covidfacilities.php। एह्दे अलावा राश्ट्री स्तर दे किश हैल्पलाइन नंबर बी जारी कीते गेदे न। एह् राश्ट्री हैल्पलाइन नंबर न सेह्त ते परोआर कल्याण बारै 1075, बच्चें ते महिलाएं बारै 1098, बजुर्गें गितै समाजी न्याऽ ते बाअख्तियारी बारै 14567 ते मनोवैज्ञानिक सलाह गितै 080 4611 0007। ते हून पेश न खबरां तफसील कन्नै। केंद्र शासित प्रदेश जम्मू कश्मीर च कोविड दे मामलें च बाद्दे परैंत इक म्हीने तोड़ी लाए गेदे लाकडाउन दे मगरा अज्ज जम्मू डिवीजन च बजार परतियै खुल्ले ते एह्दे कन्नै गै केंद्र शासित प्रदेश च अज्जै थमां आंशिक तौरा पर तालाबंदी खोलने दी प्रक्रिया शुरू होई गेई ऐ। अज्ज बजारें च खरी मती भीड़ दिक्खी गेई ते शिड़कें पर गड्डियां बी खरी मती गिनतरी च नजरी आइयां। सरकार पासेआ कल जारी कीते गेदे नमें दिशा निर्देशें मुजब प्रदेश च सब्बै शिक्षा इदारे 15 जून तोड़ी बंद रौह्ङन। मती सारी हट्टियें दकानें गी हफ्ते च बारी-बारी खोलेआ जाग, उआं सब्बै हट्टियां दकानां हर हफ्ते शनिवार ते ऐतवार बंद रौह्ङन। जम्मू कश्मीर च सार्वजनिक ट्रांसपोर्ट गी 50 फीसद समर्थ कन्नै चलने दी इजाजत दित्ती गेई ऐ। सब्बै धार्मिक थाह्रां पैह्ले आह्ला लेखा गै खुल्ली दियां रौह्ङन। सरकार पासेआ जारी हुक्मै मुजब नड़ोए च 20 लोकें गी शामल होने ते होरनें समाजी ते धार्मिक कार्यक्रमें च 25 जनें गी शामल होने दी खुल्ल दित्ती गेई ऐ। प्रदेश दे सब्भनें जिलें च रातीं दे बेल्ले आह्ला कोरोना कर्फ्यू जारी रौह्ग ते एह्दा समें हर रोज रातीं 8 बजे शा अगले दिन बडलै 7 बजे तगर दा होग। एह्दे अलावा हर शुक्रवार रातीं 8 बजे शा लेइयै सोमवारें बडलै 7 बजे तगर बी कोरोना कर्फ्यू नाफिज रौह्ग। देसै च कोविड थमां ठीक होने आह्लें दी दर दा सुधरना बरोबर जारी ऐ ते अज्ज एह् दर होर सुधरियै 91.6 फीसद होई गेई ऐ। अजें तगर 2,56,92,342 लोक इस महामारी थमां ठीक होई गेदे न। पिछले 24 घैंटें दे दरान मुल्ख भरै च 3128 मरीजें दी मौत होई ऐ, जिनेंगी मलाइयै देसै च अजें तगर इस महामारी कारण जान मुहाने आह्लें दी गिनतरी बधियै 3,29,100 तगर जाई पुज्जी ऐ। तोआईं पिछले 24 घैंटें दे दरान मुल्ख भरै थमां कोविड दे 1,52,734 नमें मामले सामने आए न, जेह्ड़े पिछले 50 दिनें परैंत इक्कै दिनै च सामने आए दे अजें तगर दे सब्भनें शा घट्ट मामले न। मुल्ख भरै च अजें तगर योग्य लाभार्थियें गी कोविड शा बचाऽ आह्ले 21,31,54,129 टीके लाए जाई चुके दे न। छड़े पिछले 24 घैंटें दे दरान गै मुल्ख भरै च 10,18,076 लोकें गी एह् टीके लाए गे न। तोआईं केंद्र शासित प्रदेश जम्मू कश्मीर च अजें तगर कोविड शा बचाऽ आह्ले 32,64,802 टीके लाई दित्ते गेदे न। इंदे चा 27,21,398 लाभार्थियें गी पैह्ला टीका, जिसलै के 5,43,404 लोकें गी दूआ टीका बी लाई दित्ता गेदा ऐ। मुल्ख भरै च चला'रदे टीकाकरण अभियान दे हिस्से दे तौर उप्पर केंद्र सरकार राज्यें ते केंद्र शासित प्रदेशें गी मुफ्त कोविड रोधी टीके उपलब्ध करोआ'रदी ऐ। केंद्र सरकारै अजें तगर 23 करोड़ थमां मते टीके राज्यें ते केंद्र शासित प्रदेशें गी मुफ्त उपलब्ध करोआई दित्ते दे न, जिंदे चा 21 करोड़ 22 लक्ख खुराकें दी खपत होई चुकी दी ऐ ते इंदे च जाया होई दियां खुराकां बी शामल न। राज्यें ते केंद्र शासित प्रदेशें कश अजें बी 1 करोड़ 75 लक्ख टीके उपलब्ध न। अगले 3 दिनें दे अंदर 2,73,000 टीके राज्यें ते केंद्र शासित प्रदेशें गी उपलब्ध करोआई दित्ते जाङन। केंद्र शासित प्रदेश जम्मू कश्मीर च कल 29 मरीजें दी कोविड महामारी कारण मौत होई गेई। इनें आंकड़ें गी मलाइयै प्रदेश च अजें तगर इस महामारी कारण जान मुहाने आह्लें दी गिनतरी बधियै 3870 होई गेई ऐ। कल होई दिएं 29 मौतें चा 20 मौतां जम्मू डिवीजन च, जिसलै के नौ मरीजें दी मौत कश्मीर घाटी च होई। तोआईं प्रदेश च कल कोविड दे 2256 नमें मामले दर्ज कीते गे। इनें नमें मामलें गी मलाइयै प्रदेश च अजें तगर सामने आई गेदे कोविड दे कुल तस्दीकशुदा मामलें दी गिनतरी बधियै 2,88,940 होई गेई ऐ। कल सामने आए दे मामलें चा सब्भनें शा मते 350 मामले श्रीनगर जिले थमां, जिसलै के जम्मू जिले थमां 339 मामले सामने आए न। केंद्र सरकार दा आखना ऐ जे राश्ट्री टीकाकरण कार्यक्रम दे तैह्त इस ब'रे दे जून म्हीने टीके दियां 12 करोड़ खुराकां मुहैया करोआइयां जाङन। केंद्री सेह्त मंत्रालय नै आखेआ ऐ जे 6 करोड़ 9 लक्ख थमां बद्ध खुराकां राज्यें ते केंद्र शासित प्रदेशें गी मुहैया करोआइयां जाङन, तां जे तरजीह आह्ली श्रेणी तैह्त औने आह्ले सेह्त कर्मियें, पैह्ली पंक्ति च खड़ोइयै कोरोना खलाफ लड़ाई लड़ा'रदे कर्मियें ते 45 ब'रें थमां बद्ध दी बरेसू आह्लें दा टीकाकरण कीता जाई सकै। एह्दी आपूर्ति केंद्र सरकार पासेआ मुफ्त कीती जाग। एह्दे अलावा राज्यें ते केंद्र शासित प्रदेशें ते प्राइवेट अस्पतालें लेई टीके दियां 5 करोड़ 86 लक्ख खुराकां सिद्धी खुशखरीद आस्तै बी उपलब्ध रौह्ङन। सुप्रीम कोर्ट नै केंद्री माध्यमिक शिक्षा बोर्ड ते CICSE दे 12मीं दे इम्तिहानें गी खारिज करने आस्तै दायर कीती गेदी याचिका गी सुनवाई लेई अगड़ा पाई दित्ता ऐ। केंद्र नै एह्दे लेई वीरवार तगर दा समें मंगेआ हा। केंद्र सरकारै अज्ज सर्वोच्च अदालतै गी दस्सेआ जे 12मीं दे इम्तिहान लैने जां रद्द करने बारै कोई फैसला द'ऊं दिनें तगर लैता जाग ते इस बारै अदालत गी वीरवार तगर दस्सी दित्ता जाग। अदालत अज्ज CBSE, ICSE दे 12मीं जमात दे इम्तिहान रद्द करने बारै केंद्र सरकार, केंद्री माध्यमिक शिक्षा बोर्ड ते CISCE गी हिदायतां देने बारै दायर याचिका पर सुनवाई करा करदी ही। उधमपुर जिले दे घोरड़ी ब्लाक दे जंगलें च लग्गी दी अग्ग स्हालने आस्तै जारी मुहिम च अज्ज भारती वायु सेना बी शामल होई गेई। सरकारी सूत्रें मुजब, एह् अग्ग कल यानी ऐतवारें दायाधार जंगलें सोआं शुरू होई, जेह्ड़ी होर अग्गें फैली गेई ते सैकड़ां बद्धे बूह्टे फकोई गे। इमरजेंसी सेवाएं दे कर्मचारी, पुलस ते आम लोक बी इस कम्मै च जंगलात सुरक्षा बल दी मदाद करा'रदे न। एह् इलाका केईं सारे जंगली जानवरें ते पक्खरुएं दा घर बी ऐ। भारती वायु सेना ने हजारां लीटर पानी दे छिड़काऽ लेई इस मुहिम च अपने ज्हाज लाए दे न, जेह्दे लेई उधमपुर दे डिप्टी कमिशनर होरें मंग कीती ही। अग्ग लग्गने दी वजह दा पता अजें नेईं लग्गा ऐ, पर इयां बझोआ'रदा ऐ जे गर्मी बधी जाने करी अग्ग पैह्ले सुक्के घाऽ च लग्गी होग। इस बारै साढ़े जिला संवाददाता ने घोरड़ी दे डीडीसी मैंबर राकेश चंद्र शर्मा हुंदे नै गल्लबात कीती। तो आग अभी शुरू ही हुई थी और मैंने डीएफओ साहब को इन्फॉर्म किया और फॉरेस्ट वालों ने भी बिना वक्त गंवाए वो भी मौके पर पहुंच गए और जब तक हम वहां पे पहुंचे तो लगभग 300 कनाल में ये आग फैल चुकी थी। तो फिर रात में जब हवा चली, तूफान चला, तो ये आग और बढ़ गई। आज जो ऑपरेशन था, इस ऑपरेशन में एयरफोर्स भी हमारे साथ जुड़ गए। अभी तक उन्होंने 10 चक्कर जो है इस जंगल के लगा दिए हैं। पानी की बौछार उन्होंने की है। 2000 कनाल जमीन खराब हो चुका है। कड़ी मेहनत करने के बाद हमने आग को काबू में लगभग कर लिया है और मेरे को लगता है कि शायद आज शाम तक आग जो है पूरे तरीके से काबू में आ जाएगी। लेफ्टिनेंट गवर्नर हुंदे सलाहकार फारूक खान होरें कोविड महामारी दे दौरान शानदार तरीके कन्नै सेवा देने लेई आंगनवाड़ी वर्करें दी सराहना कीती ऐ। उनें आंगनवाड़ी वर्करें गी आखेआ ऐ जे ओह् अग्गें बी अपने खरे कम्में गी बरोबर जारी रक्खन। उनें प्रशासन दी तरफा उंदा आभार प्रगट कीता। सलाहकार होर अज्ज श्रीनगर च इक समारोह दौरान बोला करदे हे। भारती जनता पार्टी दी जम्मू कश्मीर इकाई नै साबका केंद्री मंत्री प्रोफेसर चमन लाल गुप्ता हुंदे अनमुल्ले योगदानें ते उंदे निस्वार्थ जीवन दे चेते च अज्ज इक श्रद्धांजलि सभा दा सरिस्ता कीता। इस मौके बीजेपी दे सीनियर लीडरें अपनी सरबंधत थाह्रें थमां गै सुर्गवासी नेता होरें गी श्रद्धांजलि अर्पित कीती, कीजे कोविड महामारी दे मद्देनज़र एह् समारोह डिजिटल तरीके कन्नै आयोजित कीता गेदा हा। बीजेपी दे राश्ट्री महासचिव ते जम्मू कश्मीर लेई प्रभारी तरुण चुग, प्रदेश प्रधान रविंदर रैना, सह प्रभारी आशीष सूद, प्रदेश बीजेपी दे महासचिव अशोक कौल, सांसद जुगल किशोर शर्मा, सीनियर लीडरें शमशेर सिंह मन्हास, अशोक खजूरिया, सत शर्मा, कविंदर गुप्ता ते चंद्रमोहन होरें बी इस मौके अपने विचार सांझे करदे होई सुर्गवासी लीडर होरें गी श्रद्धांजलि भेंट कीती। सेवा ही संगठन कार्यक्रम दे तैह्त बीजेपी दे कार्यकर्ता डोडा जिले दी बड़ी मती पछड़ी दी थुब्बा पंचैत च गे ते कोविड-19 आह्ली महामारी दे मद्देनज़र राहत समग्री बंडी। भद्रवाह हलके दे पार्टी दे साबका विधायक दलीप परिहार ते जम्मू कश्मीर कार्यकारी कमेटी दे मैंबर एडवोकेट मंजीत राजदान होरें पार्टी दे होर दूए सदस्यें कन्नै ग्रामीण लोकें गी राशन किट्टां, मास्क, सैनिटाइजर ते होर दूइयां चीजां बंडियां। डोडा जिले दे सरकारी मैडिकल कालेज कन्नै जुड़े दे एसोसिएटेड अस्पताल च 750 एलपीएम दी समर्थ आह्ले आक्सीजन प्लांट गी अज्ज कामयाबी कन्नै चालू करोआई दित्ता गेआ ऐ। इस बारै मीडिया गी जानकारी दिंदे होई डोडा दे डिप्टी कमिशनर विकास शर्मा होरें आखेआ ऐ जे आक्सीजन प्लांट दे शुरू होई जाने कन्नै हून जिले च आक्सीजन दी उपलब्धता होर तगड़ी होई जाग। उनें आखेआ जे जिले च अजें तगर आक्सीजन दी कोई कमी नेईं ऐ। उनें इब्बी आखेआ जे इस प्हाड़ी जिले च आक्सीजन दी समर्थ होर बधाने लेई कम्म तोड़ चाढ़ा करदी एजेंसियें तफसीली प्रोजेक्ट रिपोर्ट तैयार करी लैती दी ऐ। डिप्टी कमिशनर होरें सब्भनें गी गुजारिश कीती ऐ जे ओह् कोविड मताबक लोड़चदा व्यवहार अपनान ते तौले शा तौले इस महामारी थमां बचाऽ आह्ला टीका बी लगोआई लैन। केंद्र च मोदी सरकार दे 7 ब'रे पूरे होने दे मौके पर भारती जनता पार्टी दी युवा डोडा इकाई नै अज्ज सरकारी मैडिकल कालेज डोडा कन्नै जुड़े दे एसोसिएटेड अस्पताल च खून दान आह्ले इक कैंप दा आयोजन कीता। भारती जनता पार्टी दे कारकुनें ते स्वयंसेवियें बधी चढ़ियै इस कैंप च हिस्सा लैता। इस मौके पर जिला विकास बोर्ड डोडा दे चेयरमैन धीरेंद्र सिंह ते बीजेपी दे प्रदेश उप प्रधान ते साबका मंत्री शक्तिराज परिहार होर बी उत्थे मौजूद हे। बीजेपी युवा मोर्चा दे कारकुनें इस मौके खून दान कीता ते होरनें गी बी अपील कीती जे ओह् अग्गे आइयै खून दान करन। ते हून अखीरै च खास-खास खबरां इक बारी परतियै। केंद्र शासित प्रदेश जम्मू कश्मीर च आंशिक तौरा पर तालाबंदी खोलने दी प्रक्रिया शुरू। जम्मू डिवीजन च बजार अज्ज परतियै खुल्ले। राश्ट्री स्तर उप्पर कोविड थमां ठीक होने आह्लें दी दर होर सुधरियै 91.6 फीसद होई गेई ऐ। भारत च अज्ज 50 दिनें परैंत इक्कै दिन च कोविड दे सब्भनें शा घट्ट मामले सामने आए न। ते केंद्र सरकार ने आखेआ ऐ जे औंदे जून म्हीने तगर वैक्सीन दियां 12 करोड़ खुराकां उपलब्ध होङन। अजें तगर राज्यें ते केंद्र शासित प्रदेशें गी 23 करोड़ शा मतियां खुराकां हासल करोआइयां दित्तियां गेदियां न। एह्दे कन्नै गै खबरें दा एह् बुलेटिन समाप्त होआ। ते लैओ हून सुनो इक समीक्षा। समूलची मनुक्ख जाति पिछले 1.5 ब'रे थमां कोविड महामारी दा सामना करा करदी ऐ ते आम जनजीवन गी परतियै पटरी पर आह्नने आस्तै सब्भै मुमकिन जतन बी कीते जा करदे न। कोविड महामारी ने विकासशील ते विकसित मुल्खें च बी सेह्त सरबंधी ढांचे गी ल्हाइयै रक्खी दित्ता ऐ ते इस वायरस दे फैलाऽ पर काबू पाने आस्तै हून मते सारे मुल्ख बड्डे स्तर उप्पर वैक्सीन त्यार करने दे कम्मै च लग्गी पेदे न।